हाँ, जो ट्रेनेमा सफर कररे छ हमार भिया आदरणीय अरविंद चव्हाण। अरविंद चव्हाण साहेब हमार समाजेरो नेता छ, युवा नेता छ, सारी हिंदुस्तानेर गोरमाटीमा उंदरो कैबा को तो नाम छ। आज खास करन गुलबर्गा जिल्लार माई एक सेवालाल महाराजेर जयंती मनाये ते इतिहास घडायो जको कैबा को तो हमारो अरविंद चव्हाण भिया, मार वडीती हार्दिक हार्दिक धन्यवाद करू छूं। पूरी टीमेन हार्दिक धन्यवाद करतो। अरे बेटा। वाजा गाजा लेताणी बंजारा आयो, मारो गोर आयो, आग दिल्ली। दडिया डूंगर खोळाती। हा। वाजा गाजा ले सातेमा ई बंजारा भार निकळो छ बा। हा रे भिया। आणि दिल्लीर माई कैबा को तो लकीशा बंजारारी जयंती मनारो छ। जगेर माई सेती मोटो काम छ। हा। संसारे सारू तो हर लोक राबरे छ। राबरे छ। पण दुसरे सारू राबेवाळ लोक घणे कम छ देशेर माई। हा। तेर सारू आज दडिया डूंगर खोळाती। डूंगर खोळाती। सोतारी बोली भाषा बचाडन लायो। ए, वा रे बेटा। सोतारो वेशभूषा पेरन आयो। सोतारो वेशभूषा पेरन आयो। रंग रंगीलो पेरन, बंजारा आयो, मारो गोर आयो, आज देश माई भायारी, आज देश माई भायारी। दडिया डूंगर खोळाती। बंजारों की यारी शेर की सवारी। शाबाश। बंजारों की यारी शेर की सवारी। अरे भैया। बंजारों की बोली बंदूक की गोली। बंदूक की गोली। बंजारों का झलक सारी दुनिया से अलग, अलग। सारी दुनिया से अलग। अलग। झावलून लेंगी मारे, कोरून जय आवे। वा रे भैया। महाराज की जय। लकीशा जी महाराज की जय। बोलो भारत माता की जय। बोलो उमेश जी जाधव की जय। भैया, अरे भैया। म जो समाजेर ऊपर काई छ, एक नानक्यासो गाना बोलो। हाँ। लकीशा बंजारा जी ऊपर एक नानक्यासो गाना बोलो। यस। बंजारा समाजेरो आपणो आदरणीय नेताजी अरविंद चव्हाण साहेब। चित्तापूर तालुक्याती। चित्तापूर तालुक्याती। वो जिल्हा पंचायत सदस्य वेच। हाँ। कमीत कमी 20-25 वर्षेती म देखरो छूं, नानक्या उमरेती कैबा को तो वो समाज सारू काम करते आरे छ। भगवान सेवा भाया, याडी मर्यामाती म कैबा को तो कळकळी विनंती अरदास करू छूं। आज आयवाळ दाडेर माई, हाँ, आपणो अरविंद चव्हाण भिया मोटी पोस्टे पर जावा, एक क्षेत्र एमएलए बणच, हाँ, आणि मिनिस्टर वच, आंग कैबा को तो मोटे मोटे काम ओर हातेती घडच, समाज कैबा को तो साथ लेन चालच। अरविंद भिया कैबा को तो मार भजनेन 500 रुपया दिनो तो हार्दिक हार्दिक धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। अरविंद भिया। हा। तार मुक्सा? हा? ढेव काय? हा, ढेव, ढेव।